सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पावन सावन के अंतिम सोमारी है। सभे शिव मंदिर पर जुटत भक्तन के भीड़। एसआईआर पर आज संसद में हो सका है हंगामा। बिहार में निर्वाचन आयोग के अबले 1.6 लाख आपत्ति 12 राजनीतिक दल से भेटाइल है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और गृह मंत्री अमित शाह राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू से कैलन है मुलाकात। चंद्रमा पर शोध करे ले इसरो लद्दाख में बनावत स्टेशन। दिल्ली विधानसभा के मानसून सत्र आज से शुरू हो रहा है। इस सत्र के विशेषता रहत कि इस सत्र पेपरलेस होए। 7 अगस्त के राहुल गांधी के आवास पर इंडिया गठबंधन के होए बैठक। मेहनौर में एगो कार नहर में गिर गेल, जेकरा में एक परिवार के 9 आदमी समेत 11 आदमी के है मौत के खबर। लखनऊ में ढेर पानी बरसे के चलते आज +2 तक स्कूल बंद कर देवल गए। उम्र कैद के बाद पूर्व सांसद प्रज्वल रेवन्ना के बेंगलुरु जेहल में बनलन है कैदी नंबर 15,528। न रहलन केरल के कन्नूर वासी डॉक्टर ए के रायरू गोपाल, जे कुल्लम 2 रुपया फीस में रोगी सभे के करालन इलाज। बिहार के भागलपुर में डीजे में करंट दौड़े से 4 आदमी के दर्दनाक मौत हो गया। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री शिबू सोरेन के 81 बच्चर के उम्र में हो गए निधन। यूक्रेन के तेल डिपो पर रूस कैलक हमला। ई बच्छर जुलाई में सबला बेसी भारत में श्रीलंकाई पर्यटक अयलन। अमेरिका के वेस्ट वर्जीनिया में एगो कार हादसा में 4 गो भारतीय मूल के आदमी के हो गए मौत। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना पर मुकदमा शुरू कर देवल गए। फिलीपींस के राष्ट्रपति मार्कोस 4 दिन के यात्रा पर आज भारत पहुंच गए। कोचेश्वर महादेव महोत्सव आज और कल मनावल जाए। इमामगंज के बीकोपुर पंचायत के मुखिया मेहरे अंगेज खानम के सम्मानित कैल गेल है। नक्सली रविंदर के डुमरिया पुलिस कैला गिरफ्तार। टनकूपा में लोहा लदल एगो टेरल पलट गेल, जेकरा में ड्राइवर के हो गेल मौत। इमामगंज के बंदोहरी में गांव में नीमन पानी बरसे ले लोग इंद्रदेव भगवान के कैलन पूजा पाठ। आओ अब कुछ खेल के समाचार। 5वां टेस्ट में इंग्लैंड के तरफ से ब्रुक और रूट जड़लन शतक। बाकी आज अंतिम दिन भारत के पड़ला अभी लग रहा है भारी। अंतिम गेंदा पर चौका जड़ के वेस्ट इंडीज पाकिस्तान के टी20 मैच में हरा के सीरीज में 1-1 के बराबरी कर लेला। डूरंड कप में भारतीय वायुसेना के हरा के नामधारी एफसी ग्रुप शीर्ष पर बनल है। ब्राजील कोपा अमेरिका फेमिनिना खिताब जीत लेलक है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।